उस्ताद उल असातिज़ा शायर, आपका उर्दू मजमूआ तिलिस्मे ख्वाब के नाम से शाये हो चुका है। हरियाणवी में, माँ बोली में रात दिन खपा खून है। मेरी मुराद जनाब नौशाद अली कासर साहब। राजपूत कौमी वेलफेयर मूवमेंट, राजपूत कौमी वेलफेयर मूवमेंट। सदर महफिल की खिदमत में अरदास है, अगर इजाजत हो तो प्रोग्राम का आगाज करा जाए। सबसे पहले एक मिनट। तिलावत कुरान मजीद। भाई, थोड़ी सी तमाम तकारीर की तरह इस तकरीब का आगाज भी आपां अल्लाह के नाम से करांगे। अच्छा भाइयों, ये याद रखियो, ओकाड़ा बड़ा जिला है, बहुत मशहूर है। कुछ दोस्त आए हैं, या मेरा थारे वादा है कि जित जाकर थम बताओगे और जिसकी रगां में हरियाणवी खून दौड़ रहा है भाई, एक बार सोचा जरूर कि मैंने और रात मिस करी है। यो मेरा वादा है, म्हारे वास्ते काफी हो, दाद दोगे, मौजूदगी का सबूत दोगे, तो इंशाअल्लाह जिसकी जितनी जिंदगी है, सारी जिंदगी वास्ते और रात यादगार बना देंगे हम। और मुशायरे के मेहमान एजाज, मेरा भाई, हमारी जान, सिंगर, एंकर, मीडिया ग्रुप चलाने वाले, आपके सामने जिस पगड़ी बांध के आओगे तो आपने अपने 100 साल तक की तारीख सामने याद आ जाएगी। मशहूर गीत मिठा तेज करा दे रहे, म्हारी मौज करा दे रहे। और अभी आपके सामने राजपूत वेलफेयर कौमी मूवमेंट का तराना उसी भाई का लिखा है। मेहमान एजाज भाई फरमान अली राव, Deputy Secretary Overseas Pakistani, Federal Government, Islamabad, आपके सामने माँ बोली की याद में तालियां। एक मकसद के साथ जवान, हमने तंजीम सै यो बनाई, फितन और शैतान होया के हम मिलावांगे भाई से भाई। कह रहा है ये फरमान ठाकर, कह रहा है ये फरमान ठाकर, एक दूजे की संगत करें हम। ठाकरों, राजपूतों, जवानों, कौम की आओ खिदमत करें हम। कौम का साथ दो, हाथ में हाथ दो, कौम का साथ दो, हाथ में हाथ दो, कौम के वास्ते अपनी खिदमात दो। देख लो आई आई 400 खुशियां लाई, देख लो आई आई 400 खुशियां लाई, आते ही सबके दिल पर यार ये छाई छाई। राजपूत कौमी वेलफेयर मूवमेंट, राजपूत कौमी वेलफेयर मूवमेंट, जिए जिए राजपूत, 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 राजपूत कौमी वेलफेयर मूवमेंट। भाई, प्रोग्राम का निशाना उस रब के नाम से शुरू, जिसके नाम से इस जहान की तख्लीक हुई और जिसकी ख्वाहिश पे या इंसान तख्लीक होया। तिलावत कुरान मजीद, फुरकान हमीद वास्ते हाफिज शहजेब की खिदमत में विनती है कि वो तशरीफ़ लावे और अल्लाह के हजूर, अल्लाह की बाबरकत किताब कुरान मजीद, फुरकान हमीद से तिलावत फरमावे हाफिज शहजेब। मैं राड लगा था। लगा ले यार। नहीं यार, रोशनी कोनी पूरी। भाई, ये लाइट वाला जरा राब्ता करे इधर से, लाइट वाला जो है ना इलेक्ट्रीशियन, ये राब्ता करे इधर से। इस पे लाइट करो यार। बहुत थोड़ी लाइट है। इधर करो लाइट, थोड़ी सी इधर कर दो ना ये। वो वाली, वो वाली। ये वाली, ये वाली। أعوذ بالله من الشيطان الرجيم. मैं करांगा। करे। بسم الله الرحمن الرحيم. وسيق الذين اتقوا ربهم إلى الجنة وفتحت أبوابها وقال لهم خزنتها سلام، وقال لهم خزنتها سلام عليكم طبتم فادخلوها، سلام عليكم طبتم فادخلوها خالدين. وقالوا الحمد لله الذي صدقنا وعده وأورثنا الأرض، وأورثنا الأرض نتبوأ من الجنة حيث نشاء، حيث نشاء فنعم أجر العاملين. وترى الملائكة حافين من حول العرش، من حول العرش يسبحون بحمد ربهم وقضي بينهم بالحق، بالحق وقيل الحمد لله رب العالمين. صدق الله العظيم. सुभान अल्लाह। बहती आंखां में 1.25 लाख मदीने का नीर, बहती आंखां में 1.25 लाख मदीने का नीर। आज होवेगी नी वे बात मदीने का नी। और जाग गे भाग तेरे, बाहर लिकड़ अंसारी, आई मेहमान सै एक जात मदीने का नी। और लफ्ज दर लफ्ज ख्यालात पिरो के साबिर, भेज दी मन्ने भी एक नात मदीने का नी। राजपूत कौमी वेलफेयर मूवमेंट का जिद सिपासनामा भाइयां के सामने आवेगा तो पता चलेगा कि लोधरां में हमारे वैसे भी सियासी कायद चीड़ से थे और अब भी हैं, भाई राणा असलम खान साहब इंतकाल फरमा गए, भाई अरसलान है और उनके साथ साथ राव मोहम्मद नसीम। आज हमने फख्र हो रहा है कि मुल्क के चप्पे चप्पे पे ये अपनी बिरादरी का दर्द लेके, इस माँ बोली का नारा लेके, आवाज़ लेके भाइयों तक पहुँच रहे हैं। मुशायरे का आगाज करण की नौशाद साहब से अरदास है, नौशाद कासर साहब से अरदास है, अगर इजाज़त है तो मुशायरे का आगाज करा जावे। ये क्या कर रहे थे? राव औरंगजेब, राणा सजाद, भाई जफरयाब, सईद खान, शाहजेब, राणा तारिक, ये सारे भाई गोजरा से इस कठ में आए। अरे भाई, फिर तो सोचना पड़ेगा कि इतने लोग लोधरां, खानेवाल, मुल्तान, गोजरांवाला, सरगोधा से आए हैं, तो फिर ओकाड़ा से कौन आया है? चलो, अल्लाह करेगा अगली दफा सही। और अपना अशरफ टीपू भाई अपने काफिले के साथ मोटरसाइकिल पे सरगोधा से आए हैं, इनके वास्ते भी तालियां। राजपूत कौमी वेलफेयर मूवमेंट। भाइयों, गुजरांवाला भाई, गुजरांवाला। मैं सरगोधा से जानू भाई ने। औरंगजेब साहब तो गुजरांवाला से आए भाई का मैंने पता है, लेकिन आपकी मैं गुजारिश कर रहा हूँ, मेरे से कौन सा भाई छुपया होया अल्लाह के फजल से? मैं इनका और भी खादिम हूँ और व्हाट्सएप ग्रुप पे भी खादिम हूँ। मेहरबानी। यार, इसने चुप कर ले, शायर लोग शुरू हो रहे हैं। जे तप गए ना, तेरे कानी मोर करेंगे, 10-10 गजलां तन्ने सुनावांगे, तो अजाब में आ जाएगा, ये बात जहन में रखी। 18 SP Pakpattan से राव अली शान नंबरदार अपने साथी 10-12 साथियों के साथ तशरीफ ले आए और साहिवाल से भाई डॉक्टर अयूब, आपने हमारा मान बढ़ाया भाई आदर आया का। मेरा ख्याल है सबसे पहले इन मेरे भाइयों का आगे और बड़ा रंगीन प्रोग्राम है, इंशाल्लाह आपकी तबीयत हशाश बशाश हो जाएगी। लेकिन सबसे पहले, मुशायरे से भी पहले हम अपने अगराज व मकासद के यो कौम जिसका हरियाणा से ताल्लुक है, इसके वास्ते किन ख्यालात के जोश पे चलते हुए या तंजीम बनी, इनके क्या अगराज व मकासद है। मैं कहूँ तो थक जाऊंगा, मैंने सारी रात चलना है, क्यों ना इन्हें जहमत देवां। फाइनेंस सेक्रेटरी भाई तसव्वुर जो है भाई की खिदमत में अरदास है, तशरीफ लावें और सिपासनामा पेश करें। इन्हें देखो, मुंह सीधा कर। सीधा नहीं, जब काम करो ना, सीधा मुंह करो। लाइट मार। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं तसव्वुर जावेद राव, पिछला गाम चांग, हाल मुकीम मुल्तान शहर। ओकाड़ा शहर में सारे भाइयां ने खुश आमदीद कहूँ। आज से तकरीबन 4 साल पहले जिद राव मोहम्मद नसीम ने राजपूत कौमी वेलफेयर मूवमेंट पाकिस्तान बनाई और हमने दिल से इसके अगराज व मकासद तय करे, तो मैंने ये सोचा भी नहीं था कि हम अपने मजबूर और मुस्तहिक राजपूत भाण भाइयां की इस सतह पर खिदमत कर सकांगे। राव मोहम्मद नसीम ने अपनी कौम की मोहब्बत और अपनी माँ बोली गैल प्यार इतनी शिद्दत गैल मौजूद है कि इसका शुरू में किसी ने भी अंदाज़ा नहीं था। राव मोहम्मद नसीम साहब सामने स्टेज पे बैठे हैं, क्योंकि लोग बात घणी बनावे हैं और काम प्रैक्टिकली बहुत कम करें हैं। इसका अंदाज़ा हमने उस टाइम होया कि जिब राव मोहम्मद नसीम ने मुल्तान शहर में मुशायरा, अपना हरियाणवी मुशायरा कराया नौरा तंजीम का इश्तराक से, तो मैंने भी ये दिल में सोचा था कि चलो भाई का शौक पूरा हो गया, इब अल्लाह अल्लाह खैर सल्ला। लेकिन मुशायरा के फौरन बाद राजपूत कौमी वेलफेयर मूवमेंट ने जिस तरीके से काम शुरू किया, तो मन्ने अंदाज़ा होया कि जिस लाइन पे राव मोहम्मद नसीम हमने ले आया है, इसकी हमने बहुत घणी ज़रूरत थी, क्योंकि हर कौम के अफराद अपने मुस्तहिक भाण भाइयां वास्ते और अपने मुस्तहिक बालकां वास्ते काम कर रहे हैं, लेकिन एक हमारी कौम इसी है जिसमें तंजीम तो बहुत हैं, कुछ अपनी अपनी सतह पे अपने इलाके में काम भी कर रही हैं, लेकिन वे आटे में नून के बराबर हैं। क्लोज करे थोड़ा सा और ओरिजिनल दिखण लगा। और तंजीमां के ओहदेदार सिर्फ यार मिलन पार्टी तक ही महदूद रहे हैं। इसी तरह मुल्कगीर तंजीम कोई भी सामने नहीं आई थी जिसके काम ने बड़े पैमाने पर माना जा सके। राजपूतां की कुछ सियासी तंजीम तो काम कर रही हैं, लेकिन कोई बड़ी फलाही तंजीम नजर नहीं आती। दूसरा कानी, म्हारी हरियाणवी माँ बोली का यो हाल हो लिया था कि लोग इसने बोलते हुए भी शर्माना थे। बेरा नहीं म्हारे भाइयां ने यो क्यूकर सोच लिया कि एक यो बोली अनपढ़ अड़जाहिल लोगों की बोली है, इसने बोल के हम छोटे हो जाएंगे। हरियाणवी वाहिद जबान है जिसने इसके बोलणियां ने आप लात मारी और दूसरी जबानां कानी बैठ लिए। नहीं तो के नहीं था म्हारी हरियाणवी जबान में, किस्से, कहानी, शायरी, सांग, ड्रामे, ज़रबुल अमसाल, कहवत, मज़ाह, सब किमें था जो हम संभाल नहीं सके, बल्कि उल्टा अपनी माँ बोली के खिलाफ हो गए। कंवर निसार अहमद एडवोकेट, जिनका ताल्लुक लोधरां से था, वकील होने के गैल गैल एक अच्छे मुहक्किक भी थे। इसने नौशाद कासिर, जमील अहमद राणा, राव रहमत अली और दूसरे कई भाइयां गैल रल के हरियाणा उर्दू अकेडमी के बैनर तले अपनी माँ बोली की तरक्की और तरवीज वास्ते कई हरियाणवी मेले मुनअकिद कराए। आ जाओ आप, आ जाओ, मैं बाहर आ जाऊँ, मैं कॉल कर। नौशाद कासर ने मुल्तान में हरियाणवी कॉन्फ्रेंस कराई, लेकिन सोशल मीडिया ना होने की वजह से सब कुछ राब्ते की कमी का शिकार हो गया। लेकिन इसने हमारी हरियाणवी की नाकामी नहीं कह सकते, क्योंकि उस तहरीक की वजह से आज हमारा हाथ में कई हीरे आए हैं जो आज तक अपनी माँ बोली की खिदमत कर रहे हैं। राव मोहम्मद नसीम माँ बोली से अपनी मोहब्बत लेके सामने आया, तो इन भाइयां ने राव नसीम से राह दिखाई। हरियाणवी मुशायरा की, हरियाणवी कल्चरल शो की, और जिसका पहला हरियाणवी कल्चरल शो मुल्तान में नोरा ने कराया, दूसरा हरियाणवी शो लोधरां में राव मोहम्मद नसीम ने कराया। ईब लग मुल्तान में नोरा का इश्तराक से एक, लोधरां राजपूत कौमी वेलफेयर मूवमेंट का एक मुशायरा, किश्वर लोधरां के इश्तराक से एक मुशायरा, साहिवाल सरगोधा में एक, धनोट लोधरां में एक और हडाली खुशाब में राव अकबर चौहान ने एक मुशायरा कराया। कहने का मतलब यो है कि राजपूत कौमी वेलफेयर मूवमेंट के बानी राव मोहम्मद नसीम और राणा तस्वीर अहमद, राणा नौशाद कासिर, राणा अताउर रहमान, राव अल्लाह दित्ता, राणा अजीजुल्लाह, राव फरमान ठाकर, राव मोहम्मद अनवर और इस दरवेश ने मिलकर माँ बोली की तरवीज और तरक्की के वास्ते जो सपना आँख्यां में सजाया था, आज इसकी ताबीर हम सारे भाइयां की आँख्यां के सामने है। आप भाइयां से दरखास्त है कि थोड़ी सी देर में मैं 1-2 मिनट और लेऊंगा, मेरी बात भी सुन लो, उसके बाद आपने आपस में बोलने का पूरा पूरा टाइम देवांगे। दूसरे नंबर पर जी मकसद था कि राजपूत बेवा ख्वातीन की मदद करना। तीसरा मकसद था राजपूत रिश्तों के लिए परेशान वालदैन को फ्री मालूमात की फराहमी। चौथा था जी मजलूम का साथ देना। पांचवा यतीम और बेसहारा बच्चों की तालीम के वास्ते फ्री किताब और फीस वगैरह का बंदोबस्त करना। अगला पॉइंट था जी कि